एक दाजी सा, जो पुराणा जमाना की बा बतकरी फेरता बा गुंडी आळी, और डबल मूछ्यां। हाँ, अब दाजी में ऐब ये कि जी 4 बजता ही, सुबह 4 बजे री बा रामधुनी करता, हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा, अश्यान मजीरा बजा बजा। माथा पर पाछा आधो घंटो तक बे मगन होर गाता। कोई ने खाबा में मजो आवे तो कोई ने गाबा में भी मजो आवे, हरि कीर्तन। बे दाजी कांई रामधुनी करता है जो घर कने कड़ा जहर लागता, 4 बजता ही तो मीठी नींद आवे और दाजी चालू कर देवे। दाजी ने मरी ना आवे रे, छोरा छोरियां ने भी जगा दे, जो पोता पोती जाग जाए, जो बुआ भी गाळियां काढे। अब कांई पोता की बुआ की, दाजी ने तो कठे बाड़ा दीड़े ही पड़क दियो, परो आगो उड़लो। छोरा छोरियां ने जगा दे, सुबह फेर। बेटा किया के बुढ़ापा में दाजी ने बाड़ा में पटकां चोखा न लागां, यान करां डबल मंजिल घर बणा दे ऊपरां ही घर। अर तख्तो मेल देवां, तख्ता पर ही दाजी गा ले, नाच ले, बठे ऊपरां ही खप जाई परो। है ना? दाजी का चार पट्टीको ऊपरां ही बणा दियो और तख्तो डाल दियो। दाजी ऊपरां ही 4 बजे हरे कृष्णा हरे राम, हरे कृष्णा हरे राम, घंटो अध घंटा तक गावे अर नाचे। अब कांई दाजी एक दिन गाता गाता ही कोई पुष्कर को मेळो भरे तो जो नराई जा रिया जा जो रे भाई कठे जा रिया जो? के पुष्कर के मेळा के मने ले चालो। यो बेटा ने कियो के मैं पुष्कर को मेळा देख आऊं की, जो बा बुआ की के 1000-2000 रुपया दे दी तो आज मीनू खान पाछो ना आवे। क्यों कायो करे जे गाडो? 2000 रुपया दे दियो और दाजी ने कह दियो मीनू खान ही मत आजे के। हाँ, अब दाजी पुष्कर का मेळा में चल गया, आराम मेळो एळो देख्या, रात का 12-1 बजे तक देख्या। देख्या पछे किया रे भाई सुआ कठे जे, पक्षिया पहली बहुत ही तो गया जा। के दाजी धर्मशाला में सुबा का पीसा लागे जे धर्मशाला में सू जा। धर्मशाला वाला ने जार पूछ्यो, भाई सुबा को कांई तकतान छे? के 100 रुपया लागी दाजी। ओहो, सुबा का ही 100 रुपया। चाल भाई, 100 रुपया ले। एक ही कमरो रियो जे दाजी खाली, जीमां अकेलो ही जार हू जा तू ही। 12 बजे तक कोई न छेड़े तने के। अब दाजी 100 रुपया जमा करा दियो और जार बतकरी ने खोल और सू गयो आराम। सुयो और दो चार दारूबाज लफंगा चाहिए, बे भी मेळो देख कार बिड़ाया। धर्मशाला पर आर किया भाई, सुबा को के छे? के एक दाजी सूतो जे, सबका 100-100 रुपया लागी, थे भी सू जाओ। 2-1 बजे री पर जार सुया, 100-100 रुपया जमा कराया। यार दाजी को 4 बजबा को टेम हो गयो और के हरे कृष्णा हरे राम करियो दाजी। के बे लेड़ा तो चाहिए के दाजी को मुणी पकड़िया डूं। 100-100 रुपया लाग्या जे, तनखान मरी आई जे। वो दूजो कियो के गुलक दे यान नडे बो। तीसरो कियो के परो आंगणा ही पटक दियो, परो नडे बो भगतो के। 100-100 रुपया खराब कर दिया। हरे कृष्णा हरे राम, तेरे राम ने तो कर दी नींद हराम। थारो आछो राम करियो जी, मांकी तो नींद हराम कर दियो। चौथो कियो के ढबो के यान मत करो, घंटो अध घंटो हो गयो तो दाजी कांई तो कर रियो तो ढबो के। दाजी घंटो अध घंटो नाच रामधुनी कर डट्यो, फिर दाजी पूछे, भाई कांई करे थे दाजी तू श्यान? अरे के मारो सांवरिया सेठ का मंगल गाऊं छूं, बोई देबाळो और बोई राखबाळो और बोई खुआबाळो छे के। अच्छा थारो रामजी अत्तो जोर को छे? हाँ के। मैं चारूं आज दिन तक दारू पियार मौज उड़ाया ने खंदाड़े रामजी को नाम न लिया, पण थारा कहबा हूं आज 1-1, 2-2 मिनट रामधुनी करां जा मैं, पण मैं 24 घंटा को प्रण करां जा थारो रामजी माने रोटी खुआ देगी देख। के मारो रामजी 24 घंटा तो लगावे ही कोने के, ऐ ज्यादा छे के। हाँ, देख जे, 24 घंटा न होया तो मजीरा भी कोसांला, ए मोटी मोटी मुच्छियां छे इने भी काटांला। देख जे के। हाँ, के 24 घंटा तो भाई न दे सांवरियो और के भाई यारी बेटिया सुधा ही बस में बैठ खुद कई बेरे आर उतर गया। घरां चालांला तो घर का रोटी खुआ देला के। घरां बेरा पर भी नहीं, फेरू एक बड़ छो जो बड़ पर जार लुक जावां देखां के बड़े खान रोटी आवे। फेर जद आज की घरे तो। अब कांई हुयो, रामजी और लक्ष्मण जी दोनों भाई बणजारा को रूप कर आगा बाळद भर, हीरा जवारा भर चालू कर दिया और बी बड़ के नीचे ले जार ढाब्या। के छोटा भैया अठे चोखी जगह छे, बड़ भी छे, बेरो भी छे, रोटी बणा लिया। और यान करे, दन का 12 ही बज गया, जो शाम की भी बणाई, अगेटी बणा ले तो शाम का न बणाणी पड़े। के छुकारो करिया जो बा लपट जाओ ऊपरा ज्यूं ज्यूं बा यान हा, हा, हा करे, यान बा लपट जाओ रामजी का हाथ की सब्जी। ज्यूं ज्यूं का असी नोज आ जो है, बणाबाळा तो आग्यार खुवाई देवे। यान करता करता इनके दो चार डाकू आया पाछल ऊं, जो वो बड़ो रामजी कहे जे, अरे के भाई पाछा डकैत आ गया जो आपणी बाळद ने लूट ले, जो चालां आपां तो रोटी ने सब्जी ने पड़ी रेवा दे। गरम रोटी अर गरम साग। डकैत आर ऊब गया बठे अर वीर हो गया। अब बे मूं वो एक छोटो सरदार जो महाराजां को जो कियो के 2-3 दिन हो गया सरदार बास्यां मरता, गरम रोटियां अर गरम साग से खा लिया। के गरमा गरम ही जर सुगंध आ री जे गजब। दूजो कियो के थांको कुण कियो कोई जहर है घोळ र आपां ने मारबा की साजिश होली। वो बणाबाळो अठे ही चाहिए ने पकड़ लेर आओगे। जो वो मोटो सरदार जो ना बंदूक राखे जो, जो तो बठे ही लोट गयो और वे छोटा मोटा बेने हेदबा चल गया और वो टांग पर टांग मेल रिया ने सूयो। सूता ही वो ऊपरा पत्ता हालता दीख्या अर के उठाई बंदूक। अरे भाई नीचे आओ कन दबाऊं बटन। के अड़े, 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 नीचे यार, वे चारों आर किया के नाता ओई छे के। के रोटी खा, के नाता रोटी न खावां, के जीम जे तो टेकी डे। म्हाने मारबा बणी जहर पुटे के रोटी बणा मेल भी ली गरमा गरम। के खाऊं छूं, के सरदार नकातो दीखे तो दो दो रोटी, दो दो प्याला दाल का पियो के। गरम साग अर गरम रोटी ने खार, पछ किया रे पाछा दाजी जार कह जे के थारो रोर को के रोटी काई खा जे, बंदूक ही खाड़ देतो परी के रोटी का चक्कर में तो परो ही पहुंचा देतो। प्रेम सजनाओ, जो हरि भक्ति तन मन धन ऊं करे ने, जिकी आज भी लाज बचावे सांवरियो सेठ, भगतां की कोई की न जावा दे। हाँ, आज भी कोई याद कर देख लियो, विपत के मायने जरूर तैयार छे। थोड़ी आ गुड़ की, थोड़ी आ की करो। बोलो सतगुरु भगवान की।